রে চক্ষু প্রদেশেরি মন্ত্র পড়ি প্রভু দীপক বন্দাহি রে হে পবন সুত হে নন্ত মনুপ দেওয়াচিসর ভারে ভক্তঙ্কু আছিস দুয়ন্ত ঠাকুরে নিবেদিরে ভক্তি ভারে প্রণমন্ত নিবেদিরে ভক্তি ভারে ওম হনুমতে পবনমন্ত্রায় দীপেন বৃন্দাং সত্য নৈবেদ্যঃ ओम धर्माय नमः ज्ञानाय नमः वैराग्याय नमः विसर्ज्याय नमः ब्रह्मणे नमः धीमालक्ष्मी नमो नमः ओम ओम हनुमते पवननंदनाय एष नानाविध फलमूल नैवेद्यं स्वाहा नैवेद्यं ते आचमनं समर्पयामि ततो प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा ध्यानाय नाना जाति फल आनिछि ठाकुरे सादरे भोजन कर लडु पायसको संगरियार बुझि ज्ञानन्तु हे महावीर पक्वफल बन्ने सन्तोष अन्धो सबिङ्गु आशिष गियो श्रीरामंक प्रिय समस्त भोग्य नैवेद्य